ओ जान जाना, ओ शाह शाह, ओ जान जाना, ओ शाह शाह, जगन में तुंहिंजो जवाब नाहे। अॻियां वारा बि चओ न सुभान अल्लाह। ओ जान जाना, ओ शाह शाह, ओ जान जाना, ओ शाह शाह, जगन में तुंहिंजो जवाब नाहे, जगन में तुंहिंजो। हाँ, हसीन चेहरो ऐं लाल लबड़ा, हसीन चेहरो ऐं लाल लबड़ा, हसीन चेहरो ऐं लाल लबड़ा, हसीन चेहरो, इहे गुलनि में गुलाब नाहे, इहे गुलनि में गुलाब नाहे। हाणे सुनी हथ खणी करे चवंदो, हो जान जाना, ओ शाह शाह, ओ जान जाना, ओ शाह शाह, जगन में तुंहिंजो है, जगन में तुंहिंजो जवाब, जगन में तुंहिंजो जवाब नाहे। सुभान अल्लाह। मिठा तूं माही मलीह आही, सखा खां सिज में सजी हो आही। मिठा तूं माही मलीह आही, सखा खां सिज में सजी हो आही। सवाली खाली छॾियो हुजे थो, हा सवाली खाली छॾियो हुजे थो, इहे लिखियो कंहिं किताब नाहे, इहे लिखियो कंहिं किताब नाहे। हो जान जाना, ओ शाह शाह, हो जान जाना, हाँ जगन में तुंहिंजो जवाब नाहे। सुभान अल्लाह। ऐं सुनियो, हिकु दफ़ा मुंहिंजा आका मस्जिद नबवी में वेठा हुआ सहाबा सां कठे, त गलीअ में हिकु औरत गुज़री आहे, उनजो दिमागी तवाज़ुन सही कमु न कंदो हो, मस्तानी औरत हुई। हुज़ूर खे परे खां ॾिसी करे ईअं चई, मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम। सरकार खे सॾियईं त मुंहिंजा सरकार उथी करे उन औरत ॾे वञनि था। उहा औरत हुज़ूर जे हथ में हथ मिलाए पंहिंजे दिलि जा हाल हवाल ओरण लॻी आहे। ॻाल्हियूं कंदी रही आहे, मुंहिंजा आका ॿुधंदा रहिया आहिनि, मदीने जी ॻलियुनि में घुमंदी बि रही आहे, सरकार कठे घुमंदा रहिया आहिनि। जॾहिं ॻाल्हियूं ॿुधाए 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 माई जे दिलि जो ढव थी वियो त सरकार जो हथु मुबारक छॾे ॾिनऊं। त हुज़ूर वापसि जॾहिं मस्जिद नबवी में आया त साहब अर्ज़ कई, आका फिदा का अबी व उम्मी, आका उहो त मस्तानी औरत हुई, अवां एतिरी तकलीफ़ पई कई, हिन सिज जी तपश में अवां जी पेशानी मुबारक ते पसीनो पियो अचे सोणा। त मुंहिंजो हुज़ूर फरमायो, अगरि इन जी ॻाल्हि मां बि न ॿुधां त केरु ॿुधंदो? सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। हिन जी ॻाल्हि मां बि न ॿुधां केरु ॿुधंदो? मरहबा मरहबा। जॾहिं तो ॿोली चपन खे चोली, खंडूं ऐं माखियूं मखण थो घोली। सुभान अल्लाह। जॾहिं तो ॿोली चपन खे चोली, खंडूं ऐं माखियूं मखण थो घोली। अखर अखर आहे मोती माणिक, अखर अखर आहे मोती माणिक, इहे त कंहिंजो ख़िताब नाहे, इहे त कंहिंजो ख़िताब नाहे। ओ जान जाना, ओ शाह शाह, ओ जान जाना, ओ शाह शाह, جڳن ۾. تنهنجو جواب ناهي. ها جڳن ۾ تنهنجو جواب ناهي. هڪ جنگ ۾ منهنجي حضور جي هڪ صحابي جو اک ٻاهر نڪري آئي، اک جو ڏيلو ٻاهر اچي ويو، تارو ٻاهر اچي ويو. جنگن ۾ اهتمام هوندا هئا، حڪيم هوندا ها، طبيب هوندا ها، ليڪن اهو صحابي ڪنهن حڪيم ڏي نه ويو، پنهنجي اک کڻي ڪري سرڪار جي بارگاهه ۾ ويو، يا رسول الله اک نڪري پئي آهي. منهنجي مديني جي لجپال لعاب دهن لڳائي ڪري اک سان اک ملائي ۽ فرمايو، اي قتاده هاڻي اک کول. سبحان الله. حضرت قتاده اک کولي، ٻڌائي ڪيئن ٿو نظر اچي؟ آقا اوهان جو قسم پهرين کان وڌيڪ ٿو نظر اچي. سبحان الله سبحان الله. دل ٺري ٿي ته ٻئي هٿ کڻي ڪري چئو سبحان الله. سبحان الله. يا رسول الله جڏهن تو ٻولي چپن کي چولي کنڊون ۽ ماکيون مکڻ ٿو گهولي اکر اکر آهي موتي ماڻڪ اکر اکر موتي ماڻڪ اهي ته ڪنهن جو خطاب ناهي اهي ته ڪنهن جو خطاب ناهي هو جان جانا او شاهه شاهه جڳن ۾ تنهنجو جواب ناهي. سبحان الله. سبحان الله. ۽ سائين جن هڪڙو مصرعو لکيو ڏاڍو باريڪي سان ٻڌندؤ ته انشاء الله اوهان کي سمجهه ايندو. ها ڏاڍي خوبصورت ڇو ته علمي شخصيت آهن سائين جن مصرعو به علمي لکيو آهي. جمال تنهنجو ڪمال تنهنجو خدا ڪيو خوش خصال تنهنجو. سبحان الله. صدين کان سهڻا حيات آهين. اسان جو آقا حيات النبي آهي نه ته ٻئي هٿ کڻي ڪري چئو سبحان الله. سبحان الله. پير مير علي شاهه صاحب به فرمايو ڪن فيڪون تي ڪل the گلي اسان اڳي پريت لڳائي او تون مين حرف نشان نه آ جدون دتي ميم گواهي صدين کان سهڻا حيات آهين گهٽيو نه تنهنجو شباب آهي گهٽيو نه تنهنجو شباب آهي او جان جانا او شاهه شاهه او جان جانا او شاهه شاهه جڳن ۾ تنهنجو جواب ناهي. سبحان الله. آخري مصرعو دل ٺرئي ته سبحان الله چئجان. سبحان الله. هي ڪرم الله جو سوال آهي مٺا ڇڏيو سڀ ملال لاهي اوهان سان اوريون اندر جون ڳالهيون حبيب توکان حجاب ناهي حبيب توکان حجاب ناهي هو جان جانا هو شاهه شاهه جڳن ۾ تنهنجو جواب ناهي. سبحان الله. چئو سبحان الله.